नमस्कार, स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। पिछला 5 दिन से कभी बूंदाबांदी तो कभी मध्यम बरसात का सिलसिला थम गईल और मंगलवार के मौसम खुलल। दिन और रात के पारा में भी वृद्धि शुरू हो गई। रात का पारा तो ज्यादातर इलाका में सामान्य से अधिक हो गईल और अधिकतम तापमान बढ़ रहल बा, पर अभी ये सामान्य से भी कम बनल बाटे। और मौसम विभाग का कहली बा कि दिन और रात का ठंड रही। एक सप्ताह तक मौसम ऐसे ही नहीं रहले का आसार बाटे। 14 फरवरी के आसपास फिर बूंदाबांदी के आसार बन रहल बा। मौसम विभाग का मानल जाओ तो न्यूनतम तापमान प्रयागराज में 16 डिग्री सेल्सियस दर्ज भइल और सुल्तानपुर, नजीबाबाद, मुरादाबाद, मुजफ्फरनगर, मेरठ और आगरा में पारा 10 से नीचे रहल। अधिकतर इलाका में 14 डिग्री तक रहल। वहीं अधिकतम तापमान वाराणसी में 24, उरई में 24 डिग्री सेल्सियस दर्ज भइल। गोरखपुर में 18 रहल तो अन्य में जगह पे 19 से अधिक ही रहल। अगला 4-5 दिन तक पारा में 2 से 3 डिग्री तक के बढ़ोतरी होखे का आसार बाटे। और वहीं बारिश से बढ़ल गलन से परेशान लोगन के मंगलवार के खिलल धूप राहत देहलस। हालांकि सुबह हल्का कोहरा रहे, लेकिन 12 बजे के करीब अच्छा धूप खिलल और मौसम विभाग के अनुसार एक सप्ताह तक फिलहाल मौसम ऐसे ही रही। और मौसम विभाग के अनुसार दिन का पारा 21 डिग्री दर्ज भइल, जौन कि सोमवार के 19 डिग्री की तुलना में 2 डिग्री ज़्यादा रहल। जबकि रात का पारा 14 की तुलना में 11 डिग्री रहल। एमे भी 3 डिग्री से अधिक का गिरावट आयल बाटे। वहीं आपको बता दें कि पूर्वांचल के क्षेत्र में भी गोरखपुर, देवरिया, गोंडा, बस्ती, खलीलाबाद, कुशीनगर, मऊ के आसपास के इलाका में भी बारिश के बाद हल्का फुल्का ठंड से राहत मिलल बाटे। काहे कि पूर्वांचल के क्षेत्र में हवा तेज चल रहल बाटे और हवा के कारण रात के समय गलन तनी बढ़ से गईल बाटे। लेकिन मौसम विभाग के अनुसार आवे वाला 7 दिन के बाद आप सबके इससे भी राहत मिल जाई।